नमस्कार। साला, नमस्कार तो कहा साला हो, कोई नमस्कारो कहा नहीं है। हाँ, नमस्कार। हमर शो के नाम है केबीसी का बनी करोड़पति, जेकर म आज आ हेवय, जेकर नाम है भालू। आ भैया, भालू भैया के। ओए, हाय, हाय, हाय दोस्तों, जय हो, जय हो। मुख्यमंत्री साले हाथ ऊपर कर करता। हाँ, नमस्कार, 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 नमस्कार गा। स्वागत है, स्वागत है। नमस्कार। हाँ, अउ मोर नाम भालू नो हे, दुकालू हे। का हे? दुकालू, दुकालू ना हे गा, भालू, भालू कइसे कर देथे, भालू बना देथे। कति एंगल से मैं भालू दिख जात हूँ। अब तो गमछा पकड़ का हे, महूँ गमछा दिख पड़ी तुमन। अब 500 रुपया में ये बने का हो गए, हमर इज्जत नहीं है, ये गमछा और फेंक के देते ना। देख नहीं, हैं? दिमाग खराब। आ दे, अपन दुख दर्द ला बता दे। बतात हो, बतात हो, धीरज तो धर गा, मोरो दुख दर्द ला मैं सुनान दे। मोय समझ, मोर दुख दर्द, मैं बहुत दुख परेशानी से उलझे हुआ आदमी हूँ। एक दिन के बात हे, मैं लगे रहूँ भट्टी के लाइन, भट्टी में लाइन लगे रहूँ। अब मैं जात जात और जात जात तक पौवा खत्म हो गई। तो समझ नहीं आत रहिस कि करा का जाए। अब से सब ला देखा, सब धर के अपन पौवा उवा पियत रहेगा। अब मोला नहीं मिलिस, ते नाम से मैं हा सोचे, मोला जाना है केबीसी में, उहाँ ला जीत के लाना है पैसा, फुल पैसा, अंधा पैसा, सब ला पौवा बांटिया, साले ला, सब ला पौवा बांटिया, एक झिन भी नहीं छूटना चाहिए। लाइन में लगे हे, मतलब मोला पौवा मिलना चाहिए, कैसे भी करके, ये मोर वादा है। चल ठीक, हाँ, तो यही सब सोच के मैं हा यहाँ केबीसी में आया हूँ, बड़ा आस लेके आया हूँ, तो मोला निराश मत करिहो। मोला थोड़ा आसाने आसान सवाल न पूछे साहब, ठीक है? थोड़ा आत्मा का दर्द सुन के मोला भारी दुख लागिस गा। जा, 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 मैया। हाँ, तो अब चल का संतोष का, अब हम हॉट सीट में बैठ जा, तैयारी कर ले, पैसा छापे के। पौवा, पौवा, महूँ ल पौवा दे दे, जीत जाबे ता। हाँ, जब तैं हर बार मोर नाम ला गड़बड़, गड़बड़ करत रहत, नहीं मजा आए मोला, इसने अच्छा नहीं लागे भाई मोला, रिस्पेक्ट, यहाँ से रिस्पेक्ट नहीं मिल रही है हमला, हमर नाम है ना, ते गड़बड़, गड़बड़ लिख देत रहत। वो नाम दुकालू है, ते एक संतोष बना देते, भालू बना देते, ऐसे थोड़ी होते, नहीं बने इसमें, हाँ, भैया, हमर नाम तो सही, सही दे देता, हम खेल नहीं खेलन हमन। तुम्हार पौवा, पौवा वहाँ दे देते, पौवा के, हमन ले कहे मत करे का। पौवा मिल जाही तोला। चल, ए, नाच ला। अउ ये गेम के पहली सवाल तो कंप्यूटर स्क्रीन पर ये रहा। परोसिन रानी खाटी हे रे। दुकालू भैया, एमा बतात हे, हाँ, परोसिन टूरी का बर खाटी हे? पहली सवाल। तोर ऑप्शन हे कि टूरी ह गोबर सुते जाथे तेकर बर, अउ दूसरा ऑप्शन हे कि संतोष के आइटम तेकर बर, या तीसरा कि टूरी बर्तन धोए जाथे तेकर बर, या चौथा, एमा कोनो नहीं। तो सवाल तो भारी गजब के पूछे हस ना। दिमाग थोड़ा दौड़े लागत हे। परोसन टूरी का बर खाटी हे? त मोला तो लागथे परोसन टूरी हा संतोष के आइटम हावय। B ला लॉक कर दे। सच्ची में लॉक करा? डन। लॉक कर, लॉक कर। मैं हाँ, ताला लाए ताकि। हाँ, ले, तैं कहत हस त कर देथन। सही रही, गलत रही, तैं जानबे ना। ठीक ना? तो दुकालू भैया जीत गे हा 101 रुपया। तालियां। भगवान की बात नहीं सुनो। दुकालू भैया, आप ह तो 101 रुपया के जीत के फरार कर डारा। आप और दूसरा सवाल आपके कंप्यूटर स्क्रीन पे ये रहा। ए, चल, हाथ ला रे। त दुकालू भैया, अब ये तैं बता, एयरटेल मनी काबर फोन करिस? आनू भी तो कर सकत रहिस हवय। अउ तोर ऑप्शन हे, ओकर कर जियो के सिम रहिस हवय, लेकिन काबर कॉल करिस ओकर मन। दूसरा ऑप्शन, जियो के सिम रहिस हे, लेकिन जियो में रिचार्ज खतम हो गइस हवय। ये तीसरा ऑप्शन, लगा तो जियो में रहा था, लेकिन गलती से एयरटेल में लग गे। ये चौथा ऑप्शन, एमा कोनो नहीं। अब बता दे भैया, या सोच समझ के बताबे। मोर 101 रुपया के जुगाड़ तो हो गे हे, अब तो 101 रुपया बाँचत तोर। सोच समझ के जवाब देबे। तोर कर लाइफलाइन भी हे भाई, गूगल के इस्तेमाल कर सकत हस। सोच समझ के जवाब दे, बतात हँव मैं यहाँ। अरे, त टेंशन मत ले, मैं जवाब दहूँ गा, मैं हँव, टेंशन काय बात के? अरे, इस सवाल ला तो हर दिन हल करत रथों गा, वही उत्तर रथे गाना के जानकार आदमी। अहू सवाल तो थोड़ा बेढंगा टाइप से हे, लेकिन सवाल के जवाब ला तो देहे ल पड़ही रे भाई। त एयरटेल मा काबर फोन करिस? सोचे ला पड़ही रे भाई। लागथे तीसरा हरे। लगा तो ह जियो म रहिस, गलती से एयरटेल म लग गिस। त तैं ह C ला तैं ह लॉक कर दे। तो सोच समझ के करनी, तो पहले बता रहे, सोच समझ के कर दिया कि तैं ह चेतना ला छोड़ दे यार, कैसे कर दे? सोच समझ के ये कर। दुकालू भैया जीत गे। चकना के हो गे, चकना हो गे, चकना हो गे, हो गे। दुकालू भैया तो 201 रुपया जीत गे। अब तोर भाई एक तीसरा सवाल। तो समझा स्किन मा। सवाल तोर अटपटा हे, मजेदार हे। सोच समझ के बताबे। तो तीसरा सवाल हे। तो दुकालू भैया, अंबुजा सीमेंट मा जान हे, तो बांगर सीमेंट मा का हे? तो ऑप्शन हे, सस्ता नहीं सबसे महंगा, कि सस्ता नहीं सबसे अच्छा है। अंबुजा सीमेंट, बांगर सीमेंट में किडनी, गुर्दा, लिवर, फेफड़ा सब हे। जे इमा के चौथा कोनो नहीं। देख दुकालू भैया, या सोच समझ के सवाल ला जवाब देबे तैं हा। काबर ये ह क्वार्टर के सवाल हे भैया। मोरो देखते हैं। अंबुजा सीमेंट मा का हे? बांगर सीमेंट नहीं। अंबुजा सीमेंट मा तो जान हे, बांगर मा का हे? सवाल तो बड़ा उटपटा उटपटा आथे, फेर मैं इंटेलिजेंट आदमी हूँ, हो जाथे। सस्ता नहीं, सबसे महंगा है ये। ये ला यार लॉक कर दे। जान हे ये मा। देख भी दुकालू, हमके खंभा के जुगाड़ तो हो गे, कुल तोला सोच समझ के जवाब देना हे। बस एक अउ जवाब, हो ना? जतना खा सब ना, सब ला बांटा बांटा पियाबो सब झन ला। देख भैया, दुकालू भैया, कैसने करथा, इतने सुघर खिलाबे हमर भाग के तो मा, भाई, कैसे कैसे करथा तैं हा? नहीं भाई, हाँ, हमर ना लेते तो क्या, ऐसे नहीं हुआ। मैं मुरई भाजी खा के आया हूँ, एकर मतलब ये थोड़ी नहीं मैं हूँ, वैसे नहीं हुआ मैम। देख भाई, मुरई भाजी जरूर खाए हैं, लेकिन उसमें काम नहीं करो, ये ना मैं आ जाता हूँ, उसमें सुगंध वुगंध फैलाए वाला काम मोर नहीं है। ले भाई, क्या नहीं, हम कुछ नहीं करबो, हम नहीं करबो। ये मुरई भाजी के नो है, एकर मत्ता भाजी के सुगंध है। मैं तो पता है, ले भैया हो, एपिसोड में दुकालू भैया सुगंध फैला दे, एकर वजह से हमन ये पोस्टपोन करथन। अगले एपिसोड में देखा ये कौन का जीतिस हे, कौन नहीं जीतिस हे।